يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما اللهم صل على سيدنا ونبينا وشفيعنا مولانا محمد صلى الله عليه وعلى آله وصحابه وبارك वसल्लम। वे तेरी मेराज थी के तू लौह कलम तक पहुँचा। वे तेरी मेराज थी के तू लौह कलम तक पहुँचा और ये मेरी मेराज है कि मैं तेरे कदम तक पहुँचा। बलगलूला बिकमालिही कशफत दुजा बिजमालिही हसनत जमीउ खिसालिही